छपरा जिला चैनल पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। भोजपुरी के ताजा तरीन खबर से अपडेट रहे खातिर आज ही सब्सक्राइब करी छपरा जिला चैनल। जी हाँ, आज के जौन खबर बाटे बहुत बड़ा खबर। भोजपुरी इंडस्ट्रीज यानी भोजपुरी इंडस्ट्रीज से लेके अब बॉलीवुड इंडस्ट्रीज से जुड़ल खबर रउआ लोग के ऐतिहासिक खबर हम बतावे जा रहल बानी कि जौन के सुन के रउआ लोग के मन में एगो बहुत बड़ प्रश्न खड़ा हो जाए। जी हाँ, रउआ लोग के पता होके चाहिए कि खेसारी लाल यादव सुपरस्टार खेसारी लाल यादव के अभी हाल ही में एगो फिल्म के ट्रेलर मार्केट में आ गई बा। जी हाँ, वो फिल्म के ट्रेलर के नाम हटे बाबरी मस्जिद। जी हाँ, सांप्रदायिकता आधार पर बनल फिल्म बाबरी मस्जिद ई नाम से सारा लोग जान चुकल बा फिल्म के बारे में। जी हाँ, जैसा नाम बाटे ऐसे लोग अंदाजा लगा सकतनी कि फिल्म में कहानी का हो सकता। बाबरी मस्जिद सुपर स्टार खेसारी लाल यादव और सुपर स्टार हीरोइन काजल रखवानी के बहुत चर्चित फिल्म बा। लेकिन ये फिल्म के साथ एगो और तथ्य जुड़ गई बा कि बाबरी मस्जिद जौन फिल्म खेसारी लाल यादव बनौले बने भोजपुरी में अब बॉलीवुड के सुपर डुपर हिट अभिनेता, जी हाँ, अजय देवगन के हम बात करते नहीं। अजय देवगन जी भी बाबरी मस्जिद के देख के फिल्म हिंदी में बनावे जा रहा बना। अभी तक इतिहास में पहला बार ऐसा होता है कि जब भोजपुरी के देख के हिंदी में कोई फिल्म बनाता। अजय देवगन इस फिल्म के नींव रखे के बात के लिए बने बाबरी मस्जिद के आधारित कहानी रही। वो फिल्म के नाम बाबरी मस्जिद तो ना रखी है, लेकिन वो फिल्म के नाम कबीर रही। अजय देवगन के फिल्म के नाम कबीर होके जा रहा बटे। कहानी बाबरी मस्जिद के आधार पर ही रही, लेकिन वो फिल्म के नाम कबीर बतावल जा रहा बा। सूत्रों के मुताबिक पता चलल बाटे कि अजय देवगन जल्द ही पर काम शुरू करे वाला बाने। भोजपुरी इतिहास में ये पहला बार लिखाया जा रहा बा कि जब भोजपुरी के देख के कोई बॉलीवुड के अभिनेता एक कहानी करी, फिल्म के कॉपी करी, नाम के कॉपी करी, सेंटेंस के कॉपी करी, ये पहला बार रुआ लोग के बीच देखे के मिली। अब अजय देवगन कितना भारी पड़ता है खेसारी लाल यादव पर, ये तो आवे वाला समय बताई। हमनी के रुआ लोग के बीच वैसा ही ताज़ा तरीन खबर अपडेट करत रहे। हम सन नया नया ताज़ा तरीन सबसे पहला अपडेट हमनी के देते रहे। बस रुआ लोग अपन आशीर्वाद प्यार दी। छपरा जिला चैनल